राम राम राम, राजा राम राम राम। सीता राम राम राम, राजा राम राम राम। सीता राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सीता राम राम राम, राजा राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए उद्यालक तपस्या म बइठ गे, कोनो नारी ल देखबेच नी करहूं, तब फेर पुत्र कहां ले आही, हे नी? अब पुत्र नी आही त मोर पिताजी के बानी मिथ्या होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए तपस्या म बइठ गे त भगवान नारायण के, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पित मात स्वामी सखा हमारे, पित मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर तपस्या म लीन हो गे। एती अयोध्या म राज करत हे कोन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के आराधना करे हे। अयोध्यापुरी म राजकुमारी चंद्रकला, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्रकला राज करत हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शिव जी के अनन्य भक्तिन हे वो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के अनन्य भक्ति राजा रघु, हाँ, एकरे सेती राम मन ल रघुवंशी कथे। राजा रघु के बेटी चंद्रकला, पूर्वज अच्छा काम करथे त ओकरे सेती ओकर वंशज ला जाने जाथे रघु, हे नी? अउ रघु के बेटी चंद्रकला, अउ होश जब ले संभाले हे, तब ले शिव जी के आराधना करत हे वो, पूजा पाठ के सामान धरे हे, हे नी? अउ चले लग गे भगवान शिव जी के दरबार में। ये माता मन के मर्यादा, ये मुंह ल अइसे ढांकना, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे, देवा मेवा कहे, छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस ते मुंह ढांक। ए दे, त आजकल कहां पाबे, नावा नेवन्नी आथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाय के लगे। अतका नावा नेवन्नी न, आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, ककनी टंगात हे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे एला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहां शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहत हों। अतकीच आदमी थोरे हे जी, लीलेसर में अउ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आहे ते मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाव, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनी त आज कथा में ए माता मन के मर्यादा, मुंह ल ढांकना, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंह ढांके हे अउ पूजा पाठ के सामान धरे हे, अइसे तहू मन पूजा करे ल जाथो त अइसे धर के जाथो नी। हाँ, अइसे नहीं मंदिर के कतक जोरदार भगवान हाथ ला बनाए। छट्ठी आहे तहू मन दार चाउर धर के आथे, अइसे नहीं छट्ठी नहीं जात हे। जोरदार भगवान हाथ ला बनाए, रेंगबे तब अइसे अइसे करबे, अइसे जे रेंगही ते हे, उदी उदी। जे रेंगही ते अइसे अइसे करे, हाँ? कोनो रेंगे भई अइसे, हाँ। उदी उदी। जे रेंगही ते अइसे, हाथ ला जोरदार बनाए हे ना, एला बनाइस ते बनाइस हे, हाथ बिन कब्जा कपाट, ए दे, लब ले मुंदाथे, बट ले उघर जथे, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा हो, ईच अइसे मुंदाथे त नींद पड़थे, धुन एको झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नी त आज काड़ी लगा देबे, ले दो कहा कइसे नींद पारबे कहे। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रबे। ये तन ल भगवान अनमोल बनाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी पूजा करे शिव जी के दरबार जात हे, बड़े जान घंटा बंधा हे मंदिर में ददा, ठना ना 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 ना। मंदिर वाला जाओ त बड़े वाला घंटा, ठना ना ना ना। अतकी बड़ नी, ठिनी ले, छेरी घंटी का। बड़े वाला घंटा, ठना ना ना। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगा हे ते का माता जी चंदन हे, आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे ददा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा दून पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके, धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गद दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमला देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। हलवा जलवा चंदन थोरे, वो जीवन की मुक्ति। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। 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 भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी पूजा पाठ करिस हे अउ वापस आए लगे त मंदिर देवाला में कई पंडित ब्राह्मण के निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ब्राह्मण के धर्म हे पांच घर भिक्षा भ्रमण करना, हे नी? अब वेद पाठन करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली ब्राह्मण मन पांच घर मांगे, अउ पांच घर मिल गे, उही म जीवन बिता, भले लांघर रहि जाए। कइसे? सुदामा चरित्र सुने हो नी? वो पांच घर मांगे अउ छठवां घर नी जाए, भले लइका मन लांघन सूत जाए। नियम हे ओकर। कइसे? अउ आजकल पांच घर लगत हे, 10 गांव ल मांग दिही एके दिन में। तागा, तब ले झोला नी भरत ददा। एकरे सेती दरिद्री। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? एक झन बाम्हन रहय, बाम्हन अउ बम्हनिन दुए झन रहय। हे नी, अउ मांगे कते दिन चल दिस, फागुन तिहार के दिन। त सब घर रोटी पीठा रांधत रहय। पहिली रोटी ल कते दिन रांधन? तिहार बर। कइसे? चीला ला हरेली तिहार बर खान। आज नांगर धोना हे रे। तहन चीला खाना हे कहिके। अब वो तो रोज डोसा बोजत हे आदमी। त चीला के महत्व हे, नहीं हे। बरा ला तिहार बिहार बर चनन ले करिन का बरा यार। गली म रेंग के जानदार आदमी। तब फागुन तिहार के दिन भीख मांगे ल गिस गवा। भिक्षाम देही माता राम कथे, आ महाराज आया। अरे बरा रांधत हो दई? कथे, हव बबा। खाहू बबा? कथे, देते खातेन दई। त बरा ल काला लेगहू, ए तो जुड़ा जाही, ते काले पीठी लेग जाव किहिस वा। पीठी, अब हम हा थोरे दिहू, अतकी मतकी दिस होही। महाराज अउ महाराजिन दुए झन तो, जा पीठी लेग जा। अब पीठी ल धर के घर आगे बाम्हन। महाराजिन ल कथे, "ए महाराजिन।" कथे, "काय?" "एला बरा बनाव, मैं नहा के आत हूँ।" "अई काकर घर के?" "तोला का करना हे, काकरो घर के होय, तोला नांदे से मतलब।" महाराजिन कथे, "अब दुए झन तोन दई, अउ काला नान नान बनाहूँ, ते काले पांच ठन रोट रोट बना दिस गा।" आप बड़ बड़ बरा। उड़ीसा में जाबे त उसने बरा मिलथे, बीच भोंगरा रथे, अंगरी ल कोचा के भांवर खा। हमन जाथन त उधार दमोरथन उड़ीसा दा। ता उड़ीसा में उसने बरा हे बबा, हे नी? अब बड़ बड़ बरा बना दिस गा रोंठ रोंठ, पांच ठन बरा बनाइस हो। अब बाम्हन नहा के आइस तहन देवो भात, देवो किहिस त दू ठन बरा ल बाम्हन ल दे दिस। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन दे।" "नी देन दई, जे खाय आंत ते खाय पांच," कहत। "हम तेल फूल में जरे, हम तीन ठन खाय। अरे मैं मांग के लाने हंव, मोला देना वो।" "मैं नी देंव, दू ठन देंव, खाबे त खा।" बाम्हन उठ गे गा, "मैं नी खांव।" "झन खा दई, तोला दू ठन दे हन।" दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़ गे गा। बाम्हन रिसा के सूत गे, बमनी घलो कोती मुंह करके सूत गे। रिसे रिस में बाम्हन कहि दिस, "जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही।" बमनीन कथे, "हमू तोर सन गोठियाए बर नी मरत हन। नी गोठियान हमू तोर सन," किहिस। अंते मुंह करके वो सुते हे, एती मुंह करके ये सूत गे, मंझनिया नी खाइन, संझा हो गे, अंधियार, मुंधियार, उहां ल भैंसा मुंधियार, उहां ल हाथी मुंधियार। चार भई हे अंधियार म। कइसे? दिन बुड़ गे, दिया बत्ती के बेरा होइस तब बमनीन कथे, "अई, उठों का दई? दिया बारे के बेरा हो गे हे।" "मैं नी उठों दई, मैं उठहूं गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" नी उठिस बमनीन। कइसे? उहां ले बाम्हन कथे, "आरती पूजा के बेरा हो गे हे दई, उठों का दई?" अइसे किहिस नी, "उठों का?" "मैं नी उठों दई।" "हाँ बबा, आरती पूजा करहूं अउ गोठियाहूं तहन मैं ह दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बाम्हन घलोक नी उठिस गा, रात बीत गे, हे नी, बिहनिया अइसे नींद परिस त वह 9 बज गे ददा, बनिहान निकल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बनिहान निकलिन ते मन चिल्लाइन गा, हाँ, "ये महाराज, अउ उठो नहीं दई, आन दिन तुमन उठो त हमन उठन।" वहाँ 9 बज गे, सब बनिहार जात हे, "उठो ना उठो।" बाम्हन चिट न पोट, "मैं नी उठों, मैं उठहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन उठे न बमनीन उठे, अउ चिल्ला चिल्ला गांव के मन सकला गे गा, "का हो गे?" "एक जुआर के कपाट ह बंद हे बबा, एमन नी उठत हे।" सियान मन कथे, "कपाट ल टोरो त रे," किहिस गा। अब टोरो किहिस तेल बाम्हन सुन डारिस, "हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगा हूं, एला टोर दिही त काला ओधाबो, टोरन दे, हम नी उठन," किहिस। मारिस धक्का जवान हमन, कपाट टूट गे गा। अउ कपाट टूटिस तहन जाके बाम्हन ल हलइन, "ये महाराज, उठ ना," कथे। बाम्हन कथे, "टोर तो डारे, अउ काला उठहूं," किहिस वा। हे नी, नी उठिस गा। सियान मन कथे, "नहीं हे भैया, कइसे?" "वो त हला डारेन जी, महाराज नहीं, अउ जियत हे अजरहा।" महाराजिन ल जाओ देखो, हे नी, जागही ते, जाके माता मन ओला उठाइन, "उठ न बहिनी, कन्हो डाहर ले रखिया बरी लाने ते हूं मला देस या। उठ न बहिनी," कथे। वो सुते रहत हे, कथे, "मैं नी उठों दुखही, तोर सन गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बमनी घलोक नी उठिस, गांव के मन रोना रहे शुरू हो गे। "नहीं ये बहिनी, महाराजिन ह सती हो गे, पति सन में सती, वो सती नहीं होय, अति करत हे वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान हो गे, का ना लिखा हे? ऐलान हो गे, बाम्हन बमनीन मर गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो। बमनीन कथे, "निकालन दे दई, हम नी उठन," किहिस। ओ लकड़ी सकेल डारिन गा, हे नी, चैली बंधा गे, बाम्हन अउ बमनी ल उतार डारिन खटिया ले, कपड़ा ओढ़ा डारिन, हड़िया म छेना गुंगवा डारिन, लई फोरा गे, आरती वारती करिन तहन चार चार झन बोह डारिन, आघू म बाम्हन के लाश, पाछू म बमनीन के लाश, लई छिते के शुरू हो गे। "राम नाम सत्य है, सबके यही गत्य है।" बमनीन कथे, "छितन दे, हम नी उठन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "हम उठबो तहन दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" अब बाम्हन अउ बमनीन जियत जियत मसान गड्ढा लेगत रहय गा, ओती ले आगे पुलिस वाला। पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, घोड़ा म, अउ घोड़ा म आइस तहन पुलिस वाला कथे, "अरे, दो दो लाश ले जा रहे हो, क्या कारण है, क्या हो गया?" कथे, "बाम्हन बमनीन महाराज, दोनों झन बीत गे, बमनीन सती हो गे गा।" महाराज बीतिस तहन वहू बीत गे कहात। अरे महाराज हे, कथे हव, चलो भाई हम भी चलते हैं किहिस गा। अब पुलिस वाला घलोक चल दिस। अब घोड़ा बर खूंटा ठेसिन, तेमे बागा ल बांध दिन, अउ सियान मन पुलिस वाला सन बइठ गे। पांच झन जवनहा टूरा मन ल कथे, जाव रे, तुमन चिता रछू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन किहिन। हे नी, त पांच झन गिन, त एक झन अइसे डारा डोलाथे, वो मरे हे कहिके, वो जियत हे अजरहा मन। डारा डोलाथे, चार झन चिता रचिन, अउ चार झन चिता रचिन, त पति पत्नी तो यार काला अलग-अलग रचबो, एके म रच देव किहिन। ओ चौड़ा बड़े जान चिता रचिन गा, बाम्हन ल पहिली सुतइन, उहां ल बम्हनिन ला, त ऊपर में अउ खोटला राखथे। लकड़ी, अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती म मढ़ई। बाम्हन कथे, "इसने म आगी धरा दिही भगवान।" बाम्हन सुते रहत तेला फेंकिस जोर से, "ले वो, ते तीन ठन खा लेबे," किहिस गा। बम्हनिन उठ गे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" त रचत रहय, तेमन पांच झन रहय ददा, रचइया मन। रचइया मन जजा भगई भागिन, "भागो, भागो।" कइसे? बाम्हन अउ बम्हनिन जाग गे। बम्हनिन जादा खा खा हे, "तीन झन ल खाहूं," कहत। अउ बाम्हन ह दू झन ल, रचइया मन भागही ते बइठइया मन रही हो। जब बइठइया मन घलोक भागिन, पुलिस वाला होय ल का होही, सब भागही त एके झन थोरे रही। पुलिस वाला घोड़ा म चघ गे, वो खूंटा ल हेरे बर भुला गे ददा, वो हा मारिस कोर्रा, घोड़ा खूंटा ल टोर दिस जी, अउ खूंटा ल टोरिस अउ बागा ह ओरमे हे, घोड़ा भागत हे, त खूंटा बंधा रहय ते उदक के भड़ाक ले पुलिस वाला ल परे। घोड़ा भागे त, अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहय, "मैं कहींच नइ करे हंव दई, आय भर रहेंव मैं ह," कहत। वो का परे तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव भर कपाट लग गे, बाम्हन अउ बम्हनिन दोनों झन झगरा होत आत हे। हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन, त छेव घर में कपाट के सेंध बल देखत रहय। तो घरो घर कपाट लगे, त छेव घर के मन कपाट के सेंध बल देखे, उदी उदी आवत हे, कथे, "झन गोठियान तो कहा, हमरे घर पांच झन हन," कहत हे। बम्हनिन जादा खा खा हे, "तीन झन ल खाहूं," कहत। बाम्हन दू झन ला, अउ जेमन रचत रहय, तेमन तो गोड़ा तरी खुसरे रहय गा। हमला चिन्ह डारे हे, अउ बम्हनिन तीन झन ल खाहूं कहत हे। अइसे कही, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच गली म आइन तब चिल्लइन बाम्हन अउ बम्हनिन, "हमन मरे वरे नइ अन बबा, बरा के झगरा ए।" त हिम्मती रहय, मंतर जंतर जाने तेमन पहुंचिन। का होगे? हमन मरे वरे नइ अन गा, त कइसे? बरा के झगरा ए, जे अगुवा गोठियाही ते दू ठन खाही, पाछू गोठियाही ते तीन ठन खाही। सियान मन कथे, "हत तोरे अजरहीन अजरहा हो।" हे नी? जाव तुंहर बरा ल बोथ डारहूं कहि, जाके देखिन ते बरा ह लरा गे रहय। रात भर दिन भर में बांचही वो। कइसे? वो बाम्हन नइ खाइस न बम्हनिन नइ खाइन, अतकी मजा पाइन, वो जियत जियत मसान गड्ढा भर गिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम। हमला जाड़ लागत हे बहिनी, कहत हे। अइसे ये ताली ल बजाव, हे नी, कम से कम ताली ल त बजाव दाई ददा हो। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। ओ सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कुमारी पूजा करे ल गे हे, ऊंचे ब्राह्मण के निवास होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पंडित देवता ल प्रणाम करिस, प्रणाम महाराज। खुश रह बेटी, मनोकामना पूर्ण हो। का मनोकामना हे? कथे, मोला सुंदर सुशील पति चाहिए महाराज। राजा मन जुआरी शराबी पर नारीगामी होथे, त मोला सुंदर पति मिलही, कइसने हे मोर भाग में? कहे लगे, बेटी, अरे विधाता बड़ विचित्र लिखे हे तोर भाग में। कइसे? पहिली तोल पुत्र मिलही, ओकर बाद ओ लड़का ल देखबे, तब तोर बिहाव होही। अई, ये कइसे होही दई, उसने कइसे होही? कथे, विधाता लिखे हे, अउ विधाता लिखे हे ते कटे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ब्रह्मा ने जो लिख दिया, छठी रात के अंग, अउ राई घटे ना तिल बढ़े, रहो रे जीव निसंग। राई घटे ना तिल बढ़े, रहो रे जीव निसंग। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। शोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर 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 होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी ले बात तो पता जरूर लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन काकर सन विवाह होही, ये बात पता नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी शिव जी ल कथे, भोलेनाथ, जो भाग में मोर लिखे होबे तइसने मोला प्रदान होही। हाँ, प्रणाम करिस अउ चलते चलिस। राजा रघु अउ रानी बइठे हे, प्रणाम करत हे। समय बीते लग गे, साल भर के समय एती बीत गे ददा, ये तपस्या में बइठे हे उद्यालक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, हे भगवान, मोरे बेटा मोरे बानी ल मिथ्या कर दिही, त दुनिया मोला विधाता कोन कही? मैं केहे ओला पहिली वरदान में पुत्र मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे, तब तोर शादी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए मोरे पुत्र ह मोर बानी ल मिथ्या कर दिही, विधाता मोला कोन कही? तब कइसे करंव? एकर तपस्या ल टोरवाए ल लागही। त तीन झन देवता ल बलइस, ओह कोन ला? अग्निदेव, पवन देव, हइ नी, अउ वरुण देवता ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे तीनों देवता, तीनों देवता, जल्दी चले आना, जल्दी चले आना। तुरत आकर, तुरत आकर काम को बना दो, काम को बना दो। तुरत आकर, तुरत आकर काम को बना दो, काम को बना दो। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तपस्या में लीन हे तब ब्रह्मा तीन झन देवता ल बलइस, पवन देव, अग्निदेव अउ वरुण देव ला। प्रणाम महाराज, काबर याद करे? कथे, मोर पुत्र तपस्या में बइठे हे भइया, कम से कम ओकर तपस्या ले तोला जगा दो। अब जब तक तपस्या ले नी जागही, तब तक मैं आशीर्वाद देहूं ते फलित नी हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीनों देवता कथे, ले ठीक हे महाराज। अउ गिन त जात जात तीनों देवता ला अहंकार रहय, वरुण देव, पवन देव, अग्नि देव ला, हइ नी? ये नानचन लइका बर तपस्या ल टोरे बर हमन ला बलातिस जी, जातिस हुदर देतिस ते उठ जातिस ते। वो मामूली समझत हे तपस्या ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन देवता गिस अउ कहे लग गे, अग्निदेव अउ वरुण देव ल कथे, तुमन ल कहीं जा करे के जरूरत नहीं हे, अइसे हवा मारहूं, उलंडही घर धर जही वो। जब बड़ोरा हवा चलइस ददा, एक दो त्री, 50 दुमरी कहीं कइसे, अइसे करथे तहन इहाँ ले हवा निकलथे। मोरो निकलथे, फेर ये कैमरा एमरा उड़ा जाही, गड़बड़ हो जाही। हइ नी, अब समय देख के निकालथन ए धा। तब हवा चलइस हे 49 पवन के बेग, एक ठन में नी बनिस नहीं, दोनों में। हाँ, गए गा, एकर प्रेशर ही नी बनत हे। वरुण देव कथे, "ले न जी, ते तो वहाँ उड़ाहू कहत रहे, वो तो कहीं कचरा नहीं उड़ात हे वो करके, वो तो जगल बांध के बइठे हे, अगल बगल के बड़े बड़े रुख रई मन उलंड गे, लेकिन ओकर, है नी, वो चुंदी नहीं उड़ाय गा।" अतका 49 पवन के बेग में झलोक कहींच नहीं होइस। भगवान के भजन में वो पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन देवता थर खा गे, नी सकी। वरुण देव कथे, "ले ठीक हे, हवा में काम नहीं चली, ते पानी गिरही तब भागही नहीं।" झप करा बरसई ददा, वो तो सावन भादो के बरसा सही जी, तगा। चिड़ी, ढाय, बादर गरजे लग गे। सावन भादो के बरसा सही पानी बरसत। सावन आयो रे, बरखा लायो रे। गाओ ना, वो ओल्ड गाना हे। अब सीखे रहू त तो लइका मन ल सिखाहू तहू मन। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। ढाय, बादर गरजे लग गे, पानी बरसे लग गे ददा, अगल बगल नदी नरवा पूरा हो गे, लेकिन एक बूंद तो